आज हम रउआ लोगन के बीच में वो कहानी लेके आयल बानी जौन की हम अपन खास आदमी से भी उ शेयर नहीं कैले, यानी कि हमरा जीवन के जौन प्रेम कहानी बा, लव स्टोरी बा, उहे रउआ लोगन के बीच में लेके हम आयल बानी। एक बेर के बात रहे कि वो 7-8 साल पहले के बात है। एगो गाँव के लड़की रहे। उस समय में हम 7वां से 8वां क्लास में पढ़ाई करत रही। वो लड़की की उम्र हमरा उम्र से लगभग 2 साल ज़्यादा रहे। वो लड़की से हमरा प्रेम भल, बहुत अच्छा खासा प्रेम रहे हो। प्रेम लगभग हमने के प्रेम प्रसव 1 से 2 साल तक चलल। ओकरा बाद लड़की के शादी हो गई। फिर ओकरा बाद 1-2 साल के बाद यानी कि हम मैट्रिक क्लास में चल गए। तो उस समय में हमार दिल ना मानल। एक बार लड़की के प्रपोज आयल जौन कि वो हमरा गाँव के लड़की रहे। ओकरा से हमरा प्रेम भइल। सोचला के बावजूद भी फिर दिल के नाम मना पैनी हम। ओकरा से प्रेम हो गइल, अच्छा खासा गहरा प्रेम हो गइल। फिर धीरे धीरे वो प्रेम इतना ना गहरा हो गइल कि एक दूसरे के बिना रहल मुश्किल हो गइल। फिर का भइल कि वो लड़की के शादी, ओकरा शादी के दिने ओकर शादी के हम एक रस्म में देखनी हम, बहुत अपना आँख के नज़दीकी से देखनी एक रस्म। पूरी तरह आदमी उस समय में टूट गई। अब केकरो प्रेम बहा अगर ओकर शादी दूसरा से होता तो आदमी क्या करी, कुछ समझ में ना आवे। लेकिन फिर भी अपने आप के मना के कसौ रखलस। फिर धीरे धीरे समय बीतत गई। आदमी मैट्रिक वैट्रिक कैसे कैलक, इंटर पास कैलस। ओकरा बाद हम मन में केहू के बैठावे के हिम्मत ना करत रहे, ना करत। लेकिन ना कहल जाला, मन तो साला चंचल है। जेने घूमेला ओने घूम जाला, जेने घूमेबा ओने घूमी। फिर का भइल कि एक बेर के और बात बा कि एगो और लड़की के प्रपोज आई। लेकिन अपने आप के हम बहुत कंट्रोल करनी, बहुत। लेकिन दिल ना मानल। फिर ओकरो से थोड़ा लगाव हो गई। लगाव होते होते ओकरो से बहुत गहरा प्रेम हो गई। लेकिन इतना तक गारंटी बा कि हमरा जीवन में पहले हमरा के लड़किए चहले बिया, ये हकीकत बा। वो लड़की से इतना ना लगाव हो गई कि ओकरो से मतलब एक दूसरे के बिना ना रहल जाए, एक दूसरे के बिना फोन पर बात कैले ना रहल जाए। ऐसे कैसे चलत रहे मामला। फिर हमरा पता चलल कि वो लड़की हमरा के धोखा दे दिया। वो लड़की हमरा के धोखा दे गई, धोखा दे के चल गई। बार बार आदमी टूटलस। 3 बेर हमारे दिल टूटल बा, 3 बेर। वो लोग इनकी पता ना मालूम ना हो कैसे अपना खास जे बानू हमर ओकरो से बात हम शेयर ना कैले रही। आज रउआ लोग के बीच में हमरा पता नहीं। फिर ओकरा बाद जब प्रेम प्रसंग खत्म हो गल, मतलब अंदर से पूरा आदमी टूट गए रहे, कुछ हृदय ना करे। फिर धीरे धीरे समय बीतल। आदमी फिर अच्छा खासा भइल। जीवन में तो वो लोग सुनने की हाँ लड़की कौनो रहे कि हमरे के चहले रहे, लेकिन हम केहू के ना चहले रहे। लेकिन धीरे धीरे ना हो जाला, लगाव हो जाला न, तो का करब। फिर ओकरा बाद एगो और लड़की आयल हमारा जीवन में, चौथा लड़की है। वो लड़की से हम प्रेम करत रही। जब देखी ओकरा के
जब कुछ मन में बेचैनी हो जाए, बेचैनी ना कहल जाला, लेकिन वो लड़की नु बा हमरा के ना चाहे। बहुत प्रयास करनी बहुत, लेकिन वो समय से हमर दिल टूट गल। टूटला के बाद अब हृदय ना करेला। अब केहू के मतलब केहू कहेला नु तो हमरा मन से ये आवाज़ आवेला कि अरे यार शुरू में तो बहुत मजा आवेला, लेकिन लास्ट में जौन अंजाम बा का होला उ तो हमरा मालूम बाटे। अब हमरा जीवन में एक ही गो आदमी खातिर हमरा ये दिल में जगह बाटे, उ है जेकरा से हमर शादी हुई। और वो लोग इनकी ये स्टोरी कैसन लागल बा कमेंट में जरूर बताइए।